तेजी कितना बच्चा है पिए गाड़ी के छोड़ा हम जहाज में बैठ के चाय पी ले जहाज पर। तेजी एकरा वजह से बाटे क्या हमके जाए वो मार्केट में हरियर सब्जी ले जहाँ 600 लोग का लिस्ट बना ले बने और सीधा पहुंचा बन कटघरा मार्केट में जो मार्केट रोड पे लगेला बहुत ज्यादा भीड़ होले और ये सब लोग हरियर सब्जी अपन लगा लगा के रेडी बाटे और लोग खरीदारी करत हटे। हम मोबाइल पे जहाँ हमके परवल गोभी आलू जौन भी आइटम लिखल सब लेवे के बाटे देख सकता लो सब भीड़ भड़का लागल बाटे पुलिस लोग भी बाले में ताकि कौन लफड़ा ना होके देख सकता मार्केट में आयल बने हम परवल बाटे 400 रुपये पसेरी भइल बाटे और सब सामान वामान लेके 2 कट्टा सामान कर ले बने जो पैसा 27 रुपये दे दिल बने और जो नाकी बाकी बात खरीदारी कर ले 2 कट्टा सामान भेजवा देने पहले ही घरे नींबू ले बने 200 पीस से लेके टमाटर लेके जो नाकी बाकी 2 कट्टा हम सामान भर ले बने हम हमारे परिवार पीछे बैठ के निकल गए सीधा घर की ओर जहाँ हलवा देख सकते रसगुल्ला बना के रेडी कर ले बालो ये सब टेंट उंट लाग गए बाटे और पूड़ी उड़ी छनाए लगे अब शाम का समय भइल बाटे लेकिन खियावे शुरू कर बने चिल्लर पार्टी पहले नहीं पड़ी तो बाद में देखल दे अब सब खाना पीना खिला के सीधे पहुंचल बन देवारा जावा हम पर्दा दूसरा पे खाना खाई ले चक्कर में पड़ बा हाय बाबा बांस भगवाना रेल बना के ले जाता से भगवाना ओकरा बाद से रंग प्रोग्राम के लगन एंजॉय लेवे देखो देख सकता लेक से काइल बैलो नचनिया लो जो नाचता है अपन जलवा बिखेर दे लो हमारे गांव का लेके एकदम टूट पल बांस अगली बगली देख सकता लो हमर के तो भाई दूर कुर्सी लाग बैठे में हमर का शरीफ लेके आए जमा के लगे ना पहुंची ना ऐसा लोग के लागेला कि ऐसा भावना आए हुए चलवा नाचता जो चलवा संग हम वीडियो बनाओ तने पहला बार तने बारवा में देखो एक से एक नचनिया लो भाई लो जो यहां के मलका जो बाल ऑर्केस्ट्रा में बन के लुटल में लागल बैठे आई जन लास्ट में लिए पैंट सैंड पहन के नाचे खाए तब झगड़ा हो गेले तो ऑर्केस्ट्रा बंद करके चल दे बैलो जहां आई पर्दार हमारा बात आगे पीछे लागल कि एक गाना और हम कहले जब ना नचिया सर बेचारा मुंह लटका ले सकी बहुत गाना देखल चाहता रहो अभी देखल ब्लॉग होल खत्म गांव के लेके एकदम भीड़ लगल बांस